Hello friend, कैसे हैं आप लोग। I hope कि अच्छे होंगे। मैं भी अच्छी हूँ। आज हम लोग करने वाले हैं पंचपरगनिया आधुनिक कहानी चित्ती सांप। इसमें है सरकारी आदमी। उससे पहले जो चैनल पे न्यू आए हैं चैनल को सब्सक्राइब कर ले, वीडियो को लाइक करें, कमेंट करें और शेयर कर दें। सरकारी आदमी। ठीक बिहाने 10 बजे सेठ बजरंगी लाल केडिया केर चरका रंग केर फोर्ड कंपनी केर आइकन गाड़ी बड़े बाजार केर हनुमान मंदिर केर पासे आयकोन ठाढ़ होय गेलोगे। कार लेग नाइबकोन सेठ बजरंगी डेली केर रोकमई हनुमान जी केर पासे आयकोन आपोन मूड़ नेवालोगे। चमड़ा केर हैंड बैग बाढ़ोल तोंद आर ढीला डाला पेंट टाके ठीक करलोग आर एकटा गंदा पतला गली महेन समाय गेलोगे। एहे गली टाय लगभग 100 बछर केर एकटा पुरना बिल्डिंग केर दोसरा तल्ला टाकेर ऊपरे उकोर गद्दी रहे। सेठ बजरंगी केर पेट टा आइज किछु खराब रहे। पेट टा भीतरे खोने खोने सुई रोकम हुइडकोन दुखाय उठोत रहे। पेनक्रियाज महेन गड़बड़ी केर कारणेइ डाक्टर गिला सेठ जी के छाँकल चीज खाएग मना कोइर रहेने। मिन्तुक लोभी आदत टा छूटी नाइ रहे। सेठानी केर कोतनो बुझाल बादोऊ बिहाने नास्ता महेन पकौड़ी खाय दे रहे। एबार बेटा निजेइ भोगोत एहे। मोने मोने आपोन टाके दोष देक लागलोगे सेठ जी। मतलब जो सेठ बजरंगी लाल था, बजरंगी लाल केडिया, इसका एक दुकान था जो कि पुराना, मतलब 100 वर्ष से पुराना एक पुराना बिल्डिंग था जिसमें दूसरे तल्ले पे उसका दुकान था, गद्दी था। लेकिन उस दिन, जिस दिन का ये बात कर रहा है, जिक्र कर रहा है, उस दिन सेठ बजरंगी लाल का पेट खराब था। उसके पेट में दर्द था और उसे पेनक्रियाज का प्रॉब्लम था। इस वजह से डॉक्टर उसे मना किए थे तेल में छका हुआ चीज़ खाने से। लेकिन ये लालची था थोड़ा, इसीलिए वो उस दिन खा लिया था। उसकी जो सेठानी मतलब उसकी जो बीबी थी उसे मना की, फिर भी ये नहीं माना और पकौड़ी छान के, छना हुआ पकौड़ी खा लिया था। इसलिए अब तो उसे दर्द दे रहा है, तो उस सेठ जी को ही दर्द दे रहा है, बजरंगी लाल को ही दर्द दे रहा है। इसलिए यहाँ पे लेखक कह रहा है कि अब तो उसे ही पता चल रहा है कि दर्द कैसा होता है। जैसे तैसे हेसरत के सीढ़ी गिला के बादे आपन गद्दी पहुँचलक आ चितपतान होए देलोगे। गोपाल पानी आइन कोन देलोगे। उकरे गद्दी मेहन काम करोत रहे गोपाल। गोपाल जो था उसी के दुकान में गद्दी में काम करता था गोपाल। सेठ जी बैग टाकेर एकटा गोली बहरालोग are पानी टा संग निगल देलोगे। सेठ जो था, सेठ बजरंगी लाल अपने बैग से एक गोली निकाला और उस पानी के साथ पी दिया। थोड़े देर केर बादे आराम लागलोग are उठकोन बोइस लोग are डाकलोग गोपाल। थोड़ी देर बाद उसे आराम हुआ, थोड़ा रिलीफ फील हुआ और उठ के बैठा और बुलाया गोपाल को। उकोर राव टा सुनकोन अकाउंटेंट बदरी कुदाकुदी आलोग उकोर पासे are कहलोग तबियत ठीक लागोते नु मालिक, क्योंकि सबको पता था कि आज थोड़ा मालिक का तबीयत खराब था। इसलिए जैसे ही वो गोपाल बोला, उसका जो अकाउंटेंट था बदरी, वो दौड़ता हुआ उसके पास आ गया और बोला कि मालिक तबीयत ठीक लग रहा है ना। बिना कोनो बातचीत केर सेठ जी गोपाल केर कड़क चाय बनाए कहलोगे are accountant के काइल केर हिसाब किताब आने हुकुम देलोगे। आपन अलमारी में हेन राखल खाता पत्र देखे लागलोगे। सेठ जी चा केर चुस्की लेते रहे are छोटे भाई पवन ओकर पेछुए ड्राइवर दोपहर केर लंच करते हैं बड़े बड़े टिफिन लेकर आए गेलेने। वो जैसे ही बोला कि गोपाल को कि चाय लेके आओ, और जो उसका अकाउंटेंट था उसको कल का जितना भी लिखा हुआ था, कल का जो भी था अकाउंटेंट में, अकाउंटेंट लिखा था जो भी, उस चीज़ को वो उस फाइल को, कल के फाइल को लाने बोला। और वो वही हिसाब किताब देख ही रहा था और चाय भी पी रहा था साथ साथ में। उसी समय जो बद्री। बजरंगी लाल केडिया था, उसका जो भाई था पवन, वो आया और उसके पवन के पीछे उसका जो ड्राइवर था वो भी आया। और वो लोग आए तो लंच लेके आए थे, दोपहर का बड़ा बड़ा टिफ़िन लंच में लेके आए। गद्दी टाकरे ऊपरे मसलंद दाय ठेबाय होय कहोन पवन बोइसलोक आर आवाज लगालोक, गोपाल, कड़क चा लेकोन आओ। बजरंगीके पवन बतालोक जे भौजी आबें केकउ लेकोन कपड़ा देवा कोराना है। पवन जो बजरंगी लाल केडिया का भाई था, वो बजरंगी को बोलता है कि आज भाभी आएगी किसी को लेके, उसे कपड़ा दिलवाना है। सेठ बजरंगीकेर चेहराटाय एसोन भाब रहे जैसे उ कोनो सुनिये नखे। इटा उकोर खास स्वभाव रहे। उ कोम कथा कहत रहे। उकोर चेहराटा हमेशा एकटा निर्विकार भाव रहत रहे, जेटाके आपन सुविधाकेर तहें मानुसियत कहना चाही। उ आपन फोन उठालोक आर देरी तक आपन बिजनेस व्यापारकेर बारे बातचीत करे लागलोगे। अकाउंटेंट बद्री पवनकेर सँगे आयकोन बोइस गेलोगे आर दुयो दिनकेर कारबारकेर हिसाब देखाय लागलोगे। सेवक गोपाल उमनकेर सामने चा लेकोन दुई कप राइख देलोगे आर कहलोगे, पवन भैया, मोय हेंटलेक पान बनवायकोन आत हौं। मतलब गोपाल वहाँ का नौकर टाइप का था, काम करता था, चा वगैरह या कुछ लाना रहता था तो लाता था, और बद्री जो था वहाँ का अकाउंटेंट था। सेठ बजरंगी लाल and company ladies सूटकेर होलसेलकेर कारबार करत रहेने। कोलकाता आर पश्चिम बंगालकेर कएटा इलाका लेक खुचरा व्यापारी उमनकेर गद्दी लेक माल उठात रहेने। बजरंगी सेठ 10वीं पास करल बादे बापकेर गद्दीके सम्हराय लागलोगे। उखन तक इमन हियाय सपरिवार बड़ा बाजारकेर पतली गलिये रहत रहेने। मिन्तुक जल्दीए किस्मतटा पल्टी मारलोक आर आइज तो कोलकाताकेर पॉश इलाका लैंसडाउन रोड महेन उमनकेर आलीशान कोठी रकम फ्लैट आहे। जैसे-जैसे कारबार बाढ़ोतके गेलोक तेसे-तेसे सेठ बजरंगीकेर चेहरार हाँसीटा सिरातेके गेलोगे। उ जखन गद्दीटा महेन बोइस रहे, उकोर निर्विकार भावटा उकोर कर्मचारी गिलाकेर चेहराकेर अस्वस्थ भाव बइन जात रहे। मतलब हँसमुख चेहरा नहीं था बजरंगी लाल केडिया का, हमेशा उसका चेहरा उदास ही रहता था। नौकर चाकर मुनीम चुपचाप सौक काम करत रहेने। बिना जरूरतके एक शब्दो बोलेकेर क्षमता नाइ रहे। मिन्तुक सेठ बजरंगीकेर धर्मपत्नी ई नियमटाकेर अपवाद रहे। सेठानी कखनो हलेउ गद्दी पहुँचि जात रहे। सेठानीकेर आतकेय गद्दी टाकेर माहौल बदली जात रहे। आइज ओहटाई हलोगे। छोटे कद-काठीकेर गोरी नारी गदोबिदो सुन्दर सेठानी चरैर रकम चीं-चीं करतके आलोक आर गद्दीकेर चाइरो बाटे देखलोगे, सुनेक बोलेक लागलोगे। उकोर सँगे 30 बछरकेर एकटा लड़का आय रहे। उसमें पूछ सकता है कि जो सेठानी के साथ आया उस लड़के का उम्र कितना था, तो 30 वर्ष था। सेठ जी केर नमस्कार करलोक आर ओकर सँगेय सोइटकोन बोइस गेलोगे। मिन्तुक सेठजी उकोर आल बादेओ आपन स्वभावटाके चलते निर्विकार हयकोन रहलोगे। सेठानीके ई बातटा बेस नाइ लागलोगे। उ कहलोगे, इटा सोनू हेके, मास्टरजीकेर बेटा। इके चिन्हा ला न? सेठ जी हूँ-हाँ रकम का जे जवाब देलोक, सेटा सेठजीकेर अलावे आरो केकरो समझ महेन नाइ आलोगे। सेठानी आपन देवरटा बाटे मुँह कइरकोन कहलोगे, पवन भैया, कुछ बेस सूट-पीस देखावा, सानूकेर घरे बिहा आहे। देवरटा तुरते भौजीटाकेर हुकुमटाके मानलोके । हुआलेक उठकन उ सूटपिस बहराएक तेहें गोदाम बाटे चैल गेलोगे । सेठानी सेठजीके पुछलोगे, फ्रुट चाट मङवामु तोहरेक तेहें? जवाब महेन बजरंगी सेठ ओसने निर्विकार भाबे मुडटाके हिलालोक । जेकर मतलब हँ नाहिँ कोनो होलेउ होए पारेत रहे । मिन्तुक सेठानीटा उटाक यी भावटाके हँए मानलोगे । मतलब जब वो पूछी सेठ जी को कि आपके लिए फ्रूट चाट मंगवा दे, तब वो हाँ बोला कि ना बोला, किसी को कुछ समझ में नहीं आया। सेठानी भी जो थी उसे भी समझ में नहीं आया ये बात वो, लेकिन वो सोची कि इस बात को हम हाँ ही मान लेते हैं और वो भी सेठ बजरंगी लाल के लिए फ्रूट चाट मंगवाती है। गोपाल भैया फ्रूट चाट और सैंडविच लेकोन आवा। आपन सँगे लेकोन आल लड़काटाके सेठानीटा पुछलोगे, सैंडविच खाइसला नो? हियाँ बहुत स्वाद बनायनला । पवन लेडीज सूटकेर एकटा बडे गट्ठर उठायकन आनलोगे । गट्ठर खोलिकन उ सेठानीटाकेर सामने छितराए देलोगे । सनु देखिन, इगला सोब एकदम नवा माल हेके । Latest design । सहनु अकबकायकन सेठानीकेर चेहराटाके देखराइक रहे । मिन्तुक तोके का समझ महेन आई, लेडीजकेर कपडा तो लेडीजे पसन्द करेक पारेनना । सँगे जदि भौजीके आइन होतिस होले ठीक होतोगे । सेवक गोपाल फ्रूट चाट आर सैंडविच लेकोन आलोगे तो सेठानी गद्दीलेक उइठकन पेछु बाटे बनल रांधाघोर महेन चैल गेलोगे । कागजकेर प्लेटगिला सेठानीजी सोबकेर तेहें नास्ता सजाएक और चुहानीटालेक बहरायकन धारेकेर कोठरीटाय आवाज देलोगे । बदरी भैया, आवा, नास्ता लाइग गेलोगे । बदरी कम्प्यूटरटाय बैसकन काम करत रहे । सोब लोग नास्ता पानीकेर आनन्द महेन डुबल रहेन आर हुआं एकटा घटना घैट गेलोगे । मतलब नास्ता नास्ता सब नास्ता कर रहे थे, इसी में सब खुशी खुशी नाश्ता कर रहे थे, उसी समय एक घटना घट गया वहाँ। लगभग 50 सालकेर उमेरकेर किरानी रकम देखैया एकटा मोटा ताजा आदमी कोनो जादू देखैयाकेर खेड़िया रकम प्रकट होए गेलोगे । चेहराटा मोटा फ्रेमवाला एकटा चश्मा रहे । मटिया रंगकेर पैंट आर आधा बाँहिवाला शर्ट पिंद रहे । मिस्टर बजरंगीलाल केड़िया, मतलब वो जो आदमी का जिक्र किया गया, वो आदमी बोलता है वहाँ पे आके, मिस्टर बजरंगीलाल केड़िया, आर चाइरो बाटे उकर नजर घुरेक लागलोगे । उकर मसरल रकम आवाजटाय भितरेकेर रौब दाबटाके बजरंगी जाइन गेलोगे । हाँ हाँ हुजुर कहु। अच्छा तो तोहरे हेका बजरंगीलाल केड़िया। उकर बांग्ला इशलीवाला आवाजटाकेर रुआबटा आरो खुलिकन सामने आए गेलोगे । राउरकेरे हुक्मारी हेकी हमरे। बिना कोनो कथा बातचीतकेर सेठ बजरंगीकेर पासे गद्दीटा ऊपरे जायकन उ बैस गेलोगे । गर्व महेन भरल आरामसे अपन शर्टकेर पॉकेटटालेक I card बहरायकन सेठजी बाटे दे देलोगे । कार्डटाके हाथे लेयकन सेठजी ध्यानसे देखेक लागलोगे । सोब लोग यी बिना निमन्त्रण महेन आल गोतियाटाके संदेहकेर नजर महेन देखराइक रहेने । चुलबुली सेठानी चकित रइ गेलोगे । सेठ बजरंगी कार्डटाके अपन भाइटाकेर बाटे बढ़ाय देलोगे । उ एक नजर देख लेलक आर कार्डटा अकाउंटेंटटाके दे देलोगे । अकाउंटेंटटा एकटा खाता महेन नाम आर कार्डटाकेर नंबर लिखेक लागलोगे । सेठ बजरंगीकेर निर्विकार भावटा एकदम हवा महेन उड़ि जाय रहे । उ। जबरजस्ती आधा पगला रकम हाँसत रहे। कहू जनाब, कतिक काम होय आहे? सेठ बजरंगी लाल उस आदमी को बोलते हैं कि बोलिए, क्या काम है, कितना काम पड़ा है यहाँ, ऐसा या किस कारण से आए हैं, इस भाव से, इस व्यवहार से उसे बोले। एसनेय आपन तो आना जाना are जांच करे काम हेके, सरकारी काम, ऐसा वो आदमी सेठ बजरंगी लाल को बोला। सोते कहोतीस हुजूर मिंतुक सेठ बजरंगी खुलकोन हाँसलोगे। सेल टैक्स केर फाइल दिखाना आहे मोके। जो आदमी थे वो बोल रहे हैं कि मुझे सेल टैक्स का फाइल देखना है। फाइल गिला तो मोर अकील टाकेर तहाँ आहे are अकील बाहिर चोइल जाय आहे। सेठ जी केर चेहरा टाय चिंता केर घेरा गिला देखायक लागलोगे, मिंतुक मन भीतर केर भय टाके काबू कइरकोन तुरते ऊ सहज होय गेलोगे। गोपाल साहेब के चा पानी पियाओ। फिर वो जो सेठ बजरंगी लाल था वो गोपाल को बोलता है कि गोपाल साहेब को चा पानी पिलाओ। गोपाल केर पेछुए सेठानी are सेठानी टाकेर पेछुए सोनू रांधा घोरे आय गेलोगे। सोनू सेठानी के पूछलक, के हेके इटा? मोय का जानमु बाबा, कोनो सरकारी आदमी होई। सेठानी केर चेहरा टाय डर समाय रहे। गोपाल भैया चा मोय बनाय देत हों, तोय कुइदकोन गरम सिंघाड़ा लेकोन आवा। चा are सिंघाड़ा केर बादे सरकारी आदमीटा सरकारी नाय रहि जाय रहे, ऊ एकटा लोभी भिखारी बनि जाय रहे। किछु सूट-पीस किनना आहे। आवाज़ टा में रौब-दाब नाय, याचना रहे। गोपाल साहेब केर कपड़ा दिखावा। गोपाल साहेब के कपड़ा दिखावा। जैसे ही वो जो साहब था जो बाहर से आया था, वो आदमी को जैसे ही चा और नाश्ता दिया गया, वो आदमी का व्यवहार चेंज हो गया और वो रौब से नहीं बल्कि याचना से बोलने लगा कि मुझे कुछ कपड़े भी खरीदने हैं। इसी में जो बजरंगी लाल रहता है वो गोपाल को बोलता है कि गोपाल साहब को कपड़े भी दिखाओ। सेठ बजरंगी मुँह टाकेर भीतरे पान चबात के आपन जीतटा मेहन खुश रहे। सेठानी केर जान मेहन जान आय गेलोगे। गोपाल केर जाय ऊ निजेय ई कामटा लाग गेलोगे। अब जो सेठानी थी गोपाल के जगह खुद ही ये काम करने लगी और उसे कपड़े दिखाने लगी। केकोर तेहें चाही? बेटी केर तेहें नो भाभी केर तेहें, बेटी टाकर तेहें। जो आदमी था सरकारी आदमी वो बोलता है कि बेटी के लिए हमको कपड़े चाहिए। रंगटा केसोन आहे बेटी केर? गोरी आहे नो तेल सांवरी? सेठानी पूछलोग। रोचिक सांवरा आहे तो ई क्रीम कलर वाला सूट पीसटा बढ़िया देखाई are E light blue माहनो बेटीटा सुंदर देखाई। सेठानी जी केर मदद मेहन सरकारी आदमीटा 3-4 जोड़ा कपड़ा पसिंद कइर लेलोगे। जखन कपड़ा गिला पैक होयक लागलो सेखने सरकारी आदमीटा बिना जरूरत केर व्यवहार देखालोगे। इगला केर पैसा, जो सरकारी आदमी था वो बोलता है इगला केर पैसा, अरे इटा राउर का कोई देली पैसा, तोहर कपड़ा केर मामला रहतोक होले मैं जरूर दाम ले लेतो, मिंतुक इटा तो प्यारी बेटी केर मामला हेके, बेटी तहाँ ले भला केउ दाम लेन ला, जावा बेटीटा के कोई देबा अंकल उपहार मेहन भेजवाय दे आहेने। सेठ बजरंगी मने मनेय उके एकटा भद्दा गाइर देलोक are सोचलोक, चल भाई सस्ता मेहन जान छूट गेलोगे। कपड़ा केर थैली गिला हाथे धोइरकोन सरकारी आदमी टा हाथ जोड़कोन कृतज्ञ भाव मेहन सेठ बजरंगी के नमस्कार करलोगे। सेठ बजरंगी केर चेहरा टा फेर ओहे निर्विकार भाव आय गेलोगे, जेटा केर आपन सुविधा केर तेहें मनुसीयत कहना जाय पारेला। ये था हम लोगों का सरकारी आदमी। इससे क्वेश्चन बनता है कि जो सरकारी आदमी था, सरकारी आदमी से क्वेश्चन बनता है, सेठ बजरंगी लाल किस मंदिर के सामने खड़े उतरता था और अपने कपड़े ठीक करता था, नमस्कार करता था मंदिर को? तो हनुमान मंदिर था। सेठ बजरंगी लाल केड़िया का जो फ्रॉड कंपनी के जो आइकन गाड़ी था वो किस कलर का था? तो चरका कलर का था। जो सेठ बजरंगी लाल का जो दुकान था, गद्दी था, उसमें जो बिल्डिंग था वो कितने वर्ष पुराना था? तो 100 वर्ष, लगभग 100 वर्ष पुराना था। कौन से तल्ले में था? तो दूसरे तल्ले में था। सेठ, दूसरा क्वेश्चन बनता है, सेठ बजरंगी लाल के भाई का क्या नाम था? तो पवन नाम था। दोपहर का लंच लेके कौन आता था, कौन आया था? तो पवन और उसका ड्राइवर आया था। अकाउंटेंट का नाम क्या था? तो अकाउंटेंट का नाम बद्री था। गोपाल कौन था वहाँ का? तो गोपाल वहाँ का कर्मचारी था, काम करता था, नौकर था, इस टाइप का अगर ऑप्शन रहेगा तो लगाना है। लेकिन बद्री जो था वो अकाउंटेंट था। सेठानी जिस लड़के को लेके आई थी उसका नाम क्या था? तो उसका नाम सानू था। और उसका उम्र कितना था? तो 30 वर्ष था, उसका उम्र 30 वर्ष था। सोनू के पिता क्या थे? तो मास्टर थे। जो सरकारी आदमी आया था उसका उम्र लगभग कितना था? तो 50 साल का था लगभग। ये था हम लोगों का सरकारी आदमी। चैप्टर से इतने ही क्वेश्चन बनते हैं। ठीक है, हम लोग मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। Thank you.